अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव म्यूजिक प्रेजेंट म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया राकेश शंकरपुर यार चपत चढ़ेला उ जगह मरेला यार चपत चढ़ेला उ जगह मरेला जैसे बात सखी वैसे रहे सुती के जब उतरेला यार चपत चढ़ेला उ जगह मरेला यार चपत चढ़ेला उ जगह मरेला। राकेश शंकरपुर 98 रबड़ के जैसे बाबी बिछावन ओही पर करे आमन जान ओही पर करे रबड़ के जैसे बाबी बिछावन ओही पर करे आमन जान ना गाय को दिन करते नइखे रोजो ई ता पहले उठावन यार जब अरे माई रे यार जब यार जब चढ़ेला उ जगह मरेला यार जब चढ़ेला उ जगह मरेला। राकेश शंकरपुर www.sriyadav.com अजय चंद सबरी रमधारा राही केतनो कहीं माने नहीं केतनो कहीं माने अजय चंद सबरी रमधारा राही केतनो कहीं माने नहीं अतकल बेला करेला खेला रोजो बिके सबला गावत घाई यार जब अरे मरगनी रे यार जब यार जब चढ़ेला उ जगह मरेला यार जब चढ़ेला उ जगह मरेला जैसे बात सखी वैसे रहे सुती के जब उतरेला यार जब चढ़ेला उ जगह मरेला यार जब चढ़ेला उ जगह मरेला। 98 078 38 504